इधर सुनिए। हाँ? ये कौन सा बजा है? ये मुसुक बजा है। मुसुक बजा। ए, इधर से फूको। हाँ। इधर इतना फूलेगा। फूलेगा। इधर से फूको। हाँ। इधर इतना फूलेगा। फूलेगा। अब बोलेगा कैसे? कैसे? फूको, फूको, फूको। क्या हुआ जी? आप कोनो साइकिल है कि मोटरसाइकिल है? ओ बाबू, पंचरो भए जाइ छै। हाँ। ए, ई सब है जो। इधर सुनिए। आँ? ये जो इतने ढेर सारे मोटू पतलू बैठे हुए हैं, हाँ। ये सब कौन है? ये जो सारे मोटू पतलू बैठे हुए हैं, हाँ। ये सब बराती है। बराती है? हाँ। आप बराती कौन है? हम बराती के सारो है। इस बात पर जोरदार ताली बजाइए, जोरदार ताली बजाइए। नहीं नहीं, कही दिलियो सारे भए गेल छोरा ध धौनो। हम बराती के लफुआ है, बॉडीगार्ड। नहीं, मुंह से निकली ले सारे भए गेलियो रे। आरो कहै छै तब की बर गेल। इधर सुनिए। ए सुनो ना। हाँ। हम बराती के लफुआ है, बॉडीगार्ड। आओ। ए, ये सब है लोकना। हाँ। आ हम है भोकना। तो असली हमरा कहीं जाए बाबा बजरंग, हम आशीर्वाद दो। ए जी, इधर सुनिए। आँ? आप लड़का कौन है? वैसे लड़का के हम बॉडीगार्ड हैं। बॉडीगार्ड। लोग देखलक ना हमरा बगलो, महाराज के बगलो में। हाँ। कहलको लागै छै लड़का के गोह नहीं रंग के बगल। क्या कहा हरम ज्यादा कही का? हम नहीं कहै छी, हम नहीं। क्या बोला? हम नहीं कहै छी। क्या बोला? आय? हम नहीं कहै छी, हाँ। तब कौन करा? ए, उ जे बड़का उ बैठलो छौ। हाँ। तोरा बगलो में खड़ा छियौ ना हम। अच्छा। वहाँ कहै छै लागै छै लड़का के गोह नहीं रंगी। समझाओ उसे। ए, हम बॉडीगार्ड छियै, हाँ। हाँ। हिनिये कहै रे, नहीं कहियो एना। एना तो मार खिलबे वो। ए, बीत कर हाथ कट्टी लगाने। ठीक है, चलू सखी देख ले अइले बारी रतिया हे। चलू सखी देख ले अइले बारी रतिया हे। अइले बारी रतिया सखी, अइले बारी रतिया हे। अइले बारी रतिया सखी, अइले बारी रतिया हे। नहीं चौ राजा, नहीं चौ बाजा, नहीं चौ कन्या रानी रे। ए सबे बरतिया गोरी के जई। बहिनी से करिया शादी रे, तेरे मौसी से करिया शादी रे, तेरे नौकी से करिया शादी रे, तेरे फूए से, तेरे बहिनी से करिया शादी। ए, बाजा वाला बात करेगा, ढोलक वाला चुप। नौनी से, दादी से, मैये से, बहनी से, फूफा से। ए, मार भाव तोरा दादी। नहीं बताबो बड़काबू, ई सब सखी मिली गेलै। हमरा कहै छै नौनी से, दादी से, मैयो से, दादी से, बाबू से, बापे। सभ्य के हाथ के है। क्या हुआ तुम्हें? कहै छै बहु। हो चुप कही का। हम नहीं, हम नहीं रहबो, चलो बियाह नहीं करबे। क्यों नहीं करेगा? हमरा के हाथ के है बड़का, सब कहै छै बहु कहि देलकै हमरा। महामंत्री, हाँ? जिस तरह से होली में हाँ। लड़का लोग पी पी के पागल हो जाते हैं, हाँ। उसी तरह से शादी विवाह में लड़की के शादी में लड़की की सहेली पागल हो जाता है। वो तुम्हारे साथ मजाक कर रही है। ओ, शादी बियाह में महिला लोग पागल भए छै ने? हाँ। त ए सुनो, तुम जा, तुम बैठो, तुम बैठो। ई जी। ए सुनो ना। हाँ। घाटा वाला विध नहीं करो। एक विध है। फायदा वाला विध नहीं है? हाँ है, फायदा वाला। फायदा वाला विध है तो करो। हाँ। नहीं, डायरेक्ट सिंदूरदान करो। नहीं नहीं, एक विध है आपके लिए। मेरे लिए? हाँ। पहले लड़का के विध नहीं होता? नहीं, लड़का से पहले लोकनिया के होता है। तो मैं तब तो बेजोरे बात छो। लड़का लड़का से पहले लोकनिया के विध होते की? जैसे जैसे बोलेंगे, हाँ। वैसे से आपको बोलना पड़ेगा। ठीक है, ठीक है, बोलो। ठीक है, बोलिए। सुनो ना। हाँ। घाटा नहीं लगेगा? नहीं। फायदा होगा? हाँ। कितना फायदा होगा? इतना। तब बात हम करिए लेबे की। हाँ, बोलिए। बोलो। अठन्नी चरन्नी डबल पैसा। ई बीज छियै हो? तब क्या है? अरे, हमरो तहिना टांग फरके लागल हन। ए जी। हमरा लागै छौ आइ डबल फायदा होतो। ए जी, हाँ? इधर सुनिए। बोलो। आदमी का आंख फरकता है, टांग नहीं। लोग के आंख फरकता होते, हाँ। हमर टांगे फरकै छै। क्योंकि आपको डबल फायदा होगा। क्योंकि आज हमको डबल फायदा होगा। हाँ, बोलिए। ठीक है, बोलो। अठन्नी चरन्नी डबल पैसा। अठन्नी चरन्नी डबल पैसा। चौकड़वा बहनी चरल पैसा। उर्रे, उर्रे, उर्रे। ए, कन्ना से भैंसबा आबै छै? हाँ? बहिन छी ने, हमरा बोल। उर्रे, उर्रे, उर्रे। ए सखी, ए सखी। आ सखी। चला, लड़का का स्वागत करो। क्यों नहीं, चल। ठीक है। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बाबुआ, ओ बता द बाबुआ, लोग देत काहे।